कैसन भैया का हो गई तो का हो गई? कुछ भइल तना ना? अरे कुछ भइल तना ना भैया? चला खाना खाला भैया। करे मोहना किसनवा कहा रे? अरे भैया ओकरे लड़का के तबीयत खराब बा, घरे बा, काम लड़का करत की बा। तबीयत खराब है, आज का काम क्या करी है? चल काम कर, चल। करे किसनवा कहा रे ले तू? साहब लड़का के तबीयत खराब बा साहब। ओकर हम टीका ले ले बानी। हाय बड़का भैया जान जी है ना, समझ जा का होई। चल काम कर, चल। करे किसनवा का मेहरारू है, इतना सच धज कर अभी। चल काम कर, आवत है में, चल चल काम कर। अरे हाय कुल गिरा देला, चल चल। अरे कुल तोड़ फोड़ देला, नुकसान कर दे। अरे बाबूजी माफ कर दी, जाए दी, माफ कर दी बाबूजी। इतना कुछ सामान घाटा लगल फोड़ देला। ऐसा मत करी साहब। हम कुछ नहीं की जाना, चल भैया क्या, चल चल का कहत रहे, चल। करे किसनवा तू हमार नुकसान करेले करे? बोल मालिक के हर जाना भरी, बोल तोर खून बेच के कुल भरपाई करब, बोल साला। रहे तो छोड़ा भैया। मालिक हमार लड़का बीमार बा मालिक, हमें कुछ पैसा दे दी, दवाई लिया हमें हमार लड़का के। पैसा के तू हमसे उम्मीद रखत हुए? अरे मालिक फूटी कौड़ी ना मिली, फूटी कौड़ी। मालिक जय बेगना तू, हम जाता नहीं मालिक। साले डोम सोम के जात 1 रुपया तो से उसूलब, 1 रुपया रे भाया से। कुकुर हरामी कहीं के निकल। का हो गल रे माई, हमारे लाल के का हो गल? नइखे सहारा के हो, खुद से बानी हारल, बानी बदनसीब औरी किस्मत के मारल। हो नइखे सहारा के हो, खुद से बानी हारल, बानी बदनसीब औरी किस्मत के मारल। बड़ी दुख बाट दिल के भीतरिया, लचरिया केहू पूछे नहीं हो, माथे बाटे नहीं माई के अचरिया, लचरिया केहू पूछे नहीं हो। देखी के गरीबी सबे मुहावा घुमावे, मदद करे खातिर केहू आगे ना आवे। हाँ, देखी के गरीबी सबे मुहावा घुमावे, मदद करे खातिर केहू आगे नहीं आवे। बदलल जमाना के नजरिया, लचरिया केहू बुझे नहीं हो, बड़ी दुख बाट दिल के भीतरिया, लचरिया केहू बुझे नहीं हो।
कर्जा में डूबल बाटे बाबू के पोगरिया मारेला ताना पूरा गहुआ नगरिया कर्जा में डूबल बाटे बाबू के पगरिया मारेला ताना पूरा गहुआ नगरिया सब करी मान भइल करिया लचरिया केहू बुझे नहीं हो बड़ी दुख बट दिल के भितरिया लचरिया केहू बुझे नहीं हो। दोस्त दी करम के कि अपने के कोसी मिलताटे साजा जबकि बानी नीरा दोषी दोस्त दी करम के कि अपने के कोसी मिलताटे साजा जबकि बानी नीरा दोषी किसन उठे दिल में लहरिया लचरिया लचरिया केहू बुझे